बलरामपुर जिला के तीन विधानसभा अंतर्गत जम्मो मतदान दल के कर्मचारी मन सुरक्षा जवान मन संग होइन रवाना। चुनाव आयोग के पर्यवेक्षक मन मतदान के लगातार करहिन निरीक्षण। छत्तीसगढ़ में लोकसभा चुनाव के तीसर चरण के तहत मतदान दल के कर्मचारी मन ला रवाना करे के सिलसिला आज बिहिनिया से ही शुरू हो गे रिहिस हे। अइसने बलरामपुर जिला में 683 मतदान केंद्र पर मतदान दल के कर्मचारी मन ला आज केंद्रीय सुरक्षा बल के जवान और राज्य पुलिस के जवान मन के बीच सुरक्षा व्यवस्था के साथ में रवाना करे गिस। ये दल के कर्मचारी मन ला ईवीएम, वीवीपैट मशीन और मतदान के काम में आने वाला दूसर प्रकार के सामग्री के पूरा एक गट्ठा भी प्रदान करे गे रिहिस हे। ये मौका में कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी के संग पुलिस अधीक्षक भी मतदान दल के रवानगी के जायजा लीन। जिला निर्वाचन अधिकारी के कहना रहिस हे कि सीमावर्ती राज्य के जिला होए के सेती यहाँ सुरक्षा के अतिरिक्त इंतजाम करे गे हे। उनकर कहना रहिस हे कि पड़ोसी राज्य से भी कई बार कुछ प्रकार के अप्रत्याशित घटना के खतरा बढ़ जाथे। एखर सेती अब यहाँ सीमावर्ती इलाका में अतिरिक्त पुलिस बल ला भी तैनात करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।